चेला बाऊ पर में हो रही है। अतराई हसहैया ये गुरुजी चेला बा के ऊपर अरबाने रे। अतराही हसहैया न गुरुजी चेला बा के ऊपर जन हो जी। अतो हरे सु मरकन गुरु यजी जोगिया ये मैं रगिया ये बनाला। तो हरे सु मरकन गुरुजी जो जोगिया मैं रगिया है मानलो। अयबराई हसहैया ये गुरुजी चेला के ऊपर अरबाने रे। अतराही असहैया न गुरुजी चेला बाऊ पार रने हो जी। चलिए जे गलिए ये बाबू सा। आहो चलिए जे भेलिए बाबू सा। कॉपी पुराना गरिया ये चला लो। आये कॉपी पुराना गरिया ये चलनो। अत चलिए जे भलिए ये बाबू सब पक्का। पुराना गा हरिया ने रे। अत चली ये मैं भेलिए जोगिया कॉपी संग लगा रने हो जी। रपिये बाबू सा। अहो एक थापा थपियै बाबू सा। दफन ये दो सरबा ये दपिए। आये थपन दो शरबाय थपिए। अतते सर धप धपिए ये बाबू सब को पूरा सीमा आना ने ये। अतते सर धप धपिए बाबू सब कोपी पूर नगा रन हो जी। हजुमिए जे गलिए ये बाबू सा। अहो जुमिए जे गेल गई बाबू सा। कोपी पूरा सी मान पर झुमालो। आये पोपी पुरासी मन पाय झूमालो। अत झूमी ये जगलिए ये बाबू सब कोपी पूरा सीमा आना ने ये। अत झूमी ये मेरे ये बाबू सब पोपी पूर नगा रन होली। अघूमिए जे झुमकन बाबू यशा इतना सा मा जगत किए। घूमिए जे झुमकन बाबू सा हित बनसा मजके हो देखिए। अत पारा लै नजरिया ये बाबू सब हित बान समा आह जपये। अत तारा नहीं नजरिया ये बाबू सब हित बसवा रने होती। अत पारा नहीं नजरिया ये बाबू सब हित बसवा रने होती। अत पारा लै नजरिया समाज बाबा। हाँ जोगी जी। बाबा, ई कोन गाम लागैया? तोरा जनै कतऽ छै? पहले अपने बताबियो कि कोन गाम छियै, तबे न बतायब। ई लागैया पोपीपुर नगर। के कहलकौ हैं? ई कोन गाम छियै? ई तऽ छै रघुनाथपुर। ओकरा जे कहै छै पोपी बुढ़ाराइए ने जेतै। समाज बाबा। हे जोगी जी। हाँ। यहाँ के कोन गाँव जनै छै? समाज बाबा यो। आहा। समाज बाबा। आहा। हमरा पोपीपुर नगरी जेनाइए। पोपीपुर नगरी? हाँ। यहाँ छियै पोपीपुर नगरी। यहाँ छियै? हाँ, यहाँ छियै। समाज बाबा, जब ई पोपीपुर नगरी लागैया त अपने बताबियो कि ज्योति पनियार के दरवाजा पर कौन रास्ता जेते। छी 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 छी, ई कोन घिनौनमा पोपी हवा के नाम ला रहल छी? एना किया बोलै छौ बाबा? सही बोले छियै। से की भेलै? हे हो जोगी जी। हाँ। ज्योति महाराज के के नहीं जाने छै इस समाज में? से केना भेलै? कि धर्मराज बाबा ई छलगरिया घुसे कंचन कया तोड़ के कोढ़िया कुष्ठ निर्माण कर देलकै। समाज बाबा। जोगी जी। समाज बाबा। ज्योति महाराज के हाँ। 12 बरस के किल्ली वनवास लिख देलकै ई धर्मराज बाबा। वो घर पर नहीं है। उ समाज बाबा हो। हाँ। समाज बाबा, ज्योति हमर जन्म के यार लागैया। जन्म के यार? हाँ समाज बाबा। यार यार छियै? हाँ। हाँ। तू जेहन आदमी से पूछे छ, तू यार से मिलिए लेबहो। समाज बाबा। ए हो, एहि गाम में और कोई लोग छै, ओकरो से जाके पूछो, नहीं तो उ बड़ा गड़बड़ लोग छै। पूछबा आम बते तो मिली। समाज बाबा। जोगी जी। समाज बाबा, ज्योति पनियार से गंगा पैस के दोस्ती लगलिए रहे। हाँ, तो की भेलै? ए हो, असली जोगी छियै, पूछो। तू असली जोगी छै कि नकली जोगी? समाज बाबा, हम असली जोगी छियै गोरखपुर नगर की। असली जोगी छियै? हाँ। तो तू की चाहे छै ए ज्योति? केना जानबा जे असली जोगी छियै? आइ काल्हि ठकै वाला निकललै ये। ठक के भागि जेता, मोबाइल तोबाइल छीन लेता। असली जोगी छियै, एकरा कहाँ निर्गुण गाबि के सुनबै ले। ठीके छै, अगर जब तू असली जोगी छियै। हाँ समाज बाबा। रे मोहना, उ वाला कहता। हाँ, तू एगो निर्गुण गा के सुना दे, तब हम समझ जेबो असली जोगी छी। अपने निर्गुण सुने के लिए चाहे छियै? हाँ। समाज बाबा यो, जब अपने के हम निर्गुण सुना देबै त अपने रास्ता बतेबै ने? जरूर बता देबै। ठीक छै समाज बाबा, अपने बैसियो, हम ठीक छै, निर्गुण सुनू। गाबि के सुना रहल छियै। सुनबू। हाय। अलाप निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। हाय। माटी के बनल शरीरिया। माटी में मिल जाई ओ भाई हो। केहू कुछ लेके नहीं जाई। भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। ओ भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। ए भाई, केहू कुछ लेके नहीं केहू पूछ लेके नहीं जाई। ए भाई केहू कुछ लेके नहीं जाही ओ भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाही। चार कहारिया पास के तोरिया आकर लाल चदरिया पापर लाल की चदरिया। चार कहारिया बांस के डोलिया पापर लाल की चदरिया। चदरिया पापर लाल की चदरिया। सोना जैसन देह के यागिया सोना जैसन देह के अगिया। तेरा राख बनाई ए भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। ए भाई भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। हो भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। अलाख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। समाज बाबा हाँ जोगी जी अब तो अपने के निर्गुणों सुना दिलिए ये अपने जल्दी से रास्ता बता दो कि कौन रास्ता ज्योति परियार के दरवाजा पर जेते। हे जोगी जी हाँ तोरा ज्योति महाराज के दरवाजा पर जाना छै। हाँ समाज बाबा जोगी जी ज्योति महाराज के दरवाजा पर आ हित मन समाज मरर मंजन सब बैठल ये आ जोगी आ ज्योति महाराज के नाम उसरन भए रहल ये। समाज बाबा की कहलिए कि यार हमारे घर पर नहीं है। ना घर पर नहीं है। समाज बबायो जब यार घर पर नहीं है लागे है कि इस समय मैं यार के दुख ए हो विपरीत बाबा कर ली ए जोगी बाबा हाँ। कथी ले ओकरा से पूछे जब उ कुछो बते त सीधा। जोगी बाबा ए हो जकर नाम ले रहल है ने ओकरा दुआर पर भोज भात के तैयारी भए रहल है। हेलो जी सुनला हो हाँ समाज बाबा की कहलिए कहत ओकरा दुआर पर भोज भात है ये। ओकरा दुआर पर भोज भात सुनलिए सौसे सौसे पापड़ देते, एगो खइह एगो उ झोला में ले ली। समाज बाबा जब यार के ये दुनिया संसार में दुख विपत पर ली है हाँ अपने बताबियो कि समाज बाबा हम यार के गांव अलिए है। हे समाज बाबा हाँ बोलियो हमर फर्ज नहीं छे कि यार के द्वार पर जाइए कि नहीं। फर्ज तो यहाँ के जरूर बने छे। तो समाज बाबा अपने रास्ता बताबियो कि कौन रास्ता द्वार ज्योति के द्वार पर जीते। हे ई रास्ता देख लियो मेन रास्ता। हे हाँ हाँ ई रास्ता सीधे जेबै बाया घुर जेबै। बाया हाँ बाया घुर जेबै। आगू में स्कूल है तो हाँ आगू में स्कूल छे। स्कूल के दहना रोड चल रही है। हाँ समाज बाबा ओकरा बात पर न रही। हे हो जोगी जी जोगी जी हाँ ज्योति महाराज के दरवाजा पर पहचान बता दे छे। जल्दी से बताबियो बाबा। ज्योति महाराज के दरवाजा पर अशोका वृक्ष के गाछ है। अशोका वृक्ष के हाँ हाँ और पश्चिम से पूरब मुंह धर्म के गहबर है। हाँ वह छे ज्योति महाराज के दरवाजा। ठीक छे समाज बाबा जब ये अपने रास्ता बता दलिए है। ठीक छे जाओ यार। समाज बाबा यो यार के द्वार पर जा रहल छिए। ठीक छे जाओ। ऐ हे जी राम नाम साई जानिए, जो रमता सकल महा। घट घट में बसियो रहा, हे जी राम का पहचान सिया। बरे राम चंद्रशंकर जी उमा। अलाप निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। हाय चलिए जे अब लिए ये बाबू ये साह, यार के ये दुवरिया ये चलनो। चलिए चलिए ये बाबू ये साह, यार के ये दुवरिया ये चलनो। चलिए जे भेलिए ये बाबू सा, यार के तू वरिया ये चलनो। अत चलिए ये भेलिए ये बाबू सब यार के ये दुआर अरिया ने। अत चलिए ये भेलिए ये बाबू सब यार के वो दुआर जी। ये कथा पा दबिए ये बाबू सा, आहो एक धापा थपिए बाबू सा। सपने ये तो सरबा ये दबिए, आओ सपने हो तो सरबा हो अत ते सरा धाप दबिए ये बाबू सब यार के दुआर अरिया ने। अत ते सर धाप थपिए बाबू सब यार के दुआर अरे जी। झूमिए जे गलिए ये बाबू सा, आओ घूमिए जे झुमके ये बाबू सा। यार के ये तू वरिया ये तुमानो, आओ यार के तू वरिया ये तुमानो। अत झूमिए जे गलिए ये बाबू सब यार के ये दुआर अरिया ने। अत झूमिए ये मगलिए ये बाबू सब यार के वो दुआर रन हो दी। अयाला खाजा कभी ये बाबू सा, अयार के ये दुवरिया जगा दिए। आला खाजा कभी आइए बाबू सा, यार के हो तू वरिया जगा दिए। अतयाला खाजा कभी ये बाबू सब यार के ये दुआर अरिया ने। किया हो रमा किया हो रमा। अताला खाजा कभी ये बाबू सब यार हो तुला रन हो जी। समाज बाबा यह यार के दुआर लागई है। समाज बबायो जब यार के दुआर पर एलिए है। समाज बाबा, समाज बाबा यार के द्वार पर कनिटा गुणगान करे छियै, देखै छियै कोई घर से बाहर है कि नहीं। आए श्रोता बंधु, जब गोरखपुर नगर से गोपीपुर नगरी के चल लिए रहे समाज बाबा, समाज बाबा गुरु बाबा कहने रहे यो कि बेटा सब मंत्र के भूल जई है, लेकिन जे गुरु बाबा मंत्र कहे छो ओकरा कहियो नहीं भूली है। श्रोता बंधु, अपने सबके बीच में वह गुरु बाबा के मंत्र कंटा गायब करने गुनगुना के सुना रहल छी।